का हो चंद्रशेखर रावण, शुक्र मनावो जे आज तू दलित बारो। अगर हमरा लेखा सवर्ण के घर में पैदा भइल रहत तो आज तू जेल काटत रहत। आज हमरा काहे कहे के पड़ता, काहे कि एगो दलित लड़की आज मारल मारल फिरतिया, लेकिन कोनो सुनवाई नहीं खे होत। आज जितना ही दलित के ठेकेदार बारे जौन अपने आप के समाज सेवी बुझेले, उ कहाँ जौन बा अपन कान आंख बंद करके बैठ गइल बारे। यही ना होई दलित के जौन बा सेवा। तो नमस्कार भाई लोग, हम अमरदीप सिंह बिहारी। और का हाल चाल बा? ए समय सुर्खियों में एगो इंदौर के बेटी रोहिणी घाबड़ी लगातार आवतारी। रोहिणी घाबड़ी इंदौर से जौन बा स्विट्जरलैंड तक गइल बारी, पीएचडी धारक हई। सबसे बड़हन खासियत ई बा जे रोहिणी घाबड़ी एगो सफाई कर्मी के बेटी हई। आ ई आरोप लगैले बारी बिजनौर के नगीना सीट से सांसद चंद्रशेखर रावण पे उत्पीड़न के। इनकर आरोप बा जे लगातार 3 साल चंद्रशेखर रावण हमारा फिजिकल रिलेशनशिप में रहल बारे। कई गो स्क्रीनशॉट चैटिंग के जौन बा वायरल कैले बारी। लेकिन कहानी उहे बा, अगर अभी तक स्वर्ण बनाम दलित रहित तब पूरा जौन बा अम्बेडकरवादी सोच वाले दलित समाज के लोग सड़क पे उतर गए रहते। देखला लो जल्दी अभी ब्रजभूषण सिंह के वो जौन बा सांसद रहे हैं, पूरा मीडिया जौन बा ट्रायल शुरू हो गए, धरना प्रदर्शन शुरू हो गए, खाली यही नाते कि वो एगो क्षत्रिय कुल से रहे हैं। लेकिन आज जब दलित के उत्पीड़न एगो दलित करता तो कहाँ गई दलित समाज के हितैषी? आज अपने कान में तेल डाल के आंख बंद करके बैठ गई, गूंगा बहिरा हो गई। आज सरकार काहे पे मौन बिया जे ओ रोहिणी जौन लड़की बिया ओकरा के महिला आयोग में जाए के पड़ल। तुरंत मुकदमा काहे ना कायम सरकार कैलक। कहीं ना कहीं रोहिणी जौन भाजपा पे आरोप लगावो तारी जे अटैची भर भर के चुनाव से पहले भाजपा पैसा देत रहल चंद्रशेखर रावण के। काहे कि चंद्रशेखर रावण भाजपा के आपन जौन बा खड़ा कैल एगो उम्मीदवार ह, जौन दलित समाज के ठेकेदार के रूप में भाजपा ओके पैदा करतिया। ई सब जौन बा एक्स पे रोहिणी लिखले बारी, अन्याय के मांग लगातार करतारी। लेकिन सरकार आखिर का करतिया? ये चंद्रशेखर के ऊपर मुकदमा कायम करके काहे नहीं जेल भेजल? जबकि ई रोहिणी खुद जौन बा अपन आप बीती सुनावतारी, साक्ष्य देतारी, उ चैटिंग एक्स पे मौजूद बा। एकरा बादो सरकारों कान में तेल लगा के बैठल बिया। का ऐसे होई? ये अभी तक जौन बा क्षत्रिय के कोनो नाम आगल रही तो उ आ ओकर परिवार तहस नहस रोड पे आगल रही। ये जौन बा उत्तर प्रदेश के मुखिया योगी आदित्यनाथ पीड़ित के न्याय दिवावे खातिर घर पे बुलडोजर तक चला देले रहते। अब काहे निखन एह चंद्रशेखर रावणवा के जौन बा घर पे बुलडोजर चलावत? खाली दलित समाज के वोट बटोरे के चक्कर में दोहरा राजनीति क के ढेर दिन ना सत्ता में रह पैबलो, चाहे वो योगी आदित्यनाथ होखस, चाहे देश के प्रधानमंत्री नरेंद्र दामोदर दास मोदी होखी। एक दिन पाप के घड़ा भरी आ उ घड़ा फूट जाई तो जनता अपने आप समझ जाई स्वर्ण के रहते स्वर्ण के जौन बा माने उत्पीड़न हो सकेला। लेकिन उहे जौन बा दलित के एगो जब दलित उत्पीड़न करता तो कोनो मीडिया ट्रायल नहीं खे होत, आ ना कोनो संगठन रोड पे आवता, आ ना मुख्यमंत्री एह मामला के संज्ञान लेता रहे। तो अब तो मामला पूरा जौन बा महिला आयोग में चल गए बा। अब यह देखे के बा जे महिला आयोग से रोहिणी घाबड़ी के न्याय मिलता कि नहीं मिलत, कि सरकार यही अपन आंख बंद करके आ कान में तेल डाल के बैठल रही। अगर सरकार कोनो कदम नहीं उठावत चंद्रशेखर रावण के खिलाफ तो ई मानल जाई जे रोहिणी जितना आरोप लगावत तारी उ सब सत्य बा, सही बा। ई भाजपा के खाली प्रोपेगेंडा बा।
चंद्रशेखर रावण के जौन बा प्रेजेंट करे खातिर दलित वोट बैंक के ठेकेदार बनावे खातिर। तो भाई लोगन यह विषय पे का सोचता रहो, कमेंट करके अपन राय जरूर दी। आ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी हलो, शेयर करी हलो, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करी हलो। सब्सक्राइब कइल मत भूलई हलो। तब बोलो बिहार की जय।